नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल और आप मन देखत हो सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप हमेशा आप मन ला सहज सजग बनाए रखे बर कहिथे और हमेशा कहत रही। तो संगवारी हो, आज मैं ह मैटर लेके आए हूँ एक सिंगर के मैटर। सिंगर के मैटर ये हरे कि वो अपन एक गाना गाइस एसबीआई म्यूजिक कोरबा में। तो कोरबा में गाना गाइस, वो गाना के वो 4000 रुपया बतौर पैसा भी दिस एसबीआई म्यूजिक, शायद कोई श्री राम चलाथे एसबीआई म्यूजिक, तो वोला वो ह गाना दिस, फुलवारी म्यूजिक या एसबीआई म्यूजिक ऐसे करके। तो वह 4000 रुपया बतौर वो पैसा दिस। पैसा दे के बाद में वो बंदा ह गाना भी एसबीआई म्यूजिक वाला अपन चैनल में डालथे, ना कोनो राइट्स ना कोनो फाइट्स, ना 1 रुपया अब एला देवत रिटर्न। वाह, गाना भी ते अपन स्टूडियो में गवा, ओकर पैसा भी ले फुल, पैसा ले के बाद में वो जो गाना है तेला अपन यूट्यूब चैनल में भी डाल, चैनल में डाले के बाद में वीडियो भी तहीं बना लेथे, फिर अपन चैनल में डाल देथे। तो ये का करथे, अपन सिंगर भैया वीडियो बनाइस, ओला वीडियो बनाए के चाहत जगिस कि हाँ, अब एकर वीडियो भी बनना चाहिए। तो ये वीडियो बनावाथे अपन कपूर भैया कनी, और कपूर भैया एकर वीडियो बनाथे। वीडियो बनाए के बाद में यहाँ सुंदरानी में डालबो करके मोर से संपर्क करथे। संपर्क करे के बाद में मैं ह ओला हफ्ता दिन के टाइम देता हूँ कि ठीक है, हफ्ता दिन में मैं डलवाए के कोशिश करत हूँ। सुंदरानी भैया दो तीन बार ओला मतलब देखे के बाद में वो गाना ला डालथे, वीडियो ला डालथे। वीडियो ला डाले के बाद में अब ये एसबीआई वाला ला पता चलथे, तो एसबीआई वाला बोलथे सिंगर भैया ला कॉल करके कि तैं ह वहाँ से ओला डिलीट करवा, नहीं तो तोर ऊपर थाना, पुलिस केस, कोर्ट कचहरी कर दूँ। काबा कर देवे भैया, कोर्ट कचहरी कर दूँ, ऐसे करके एला डरावत हे, धमकावत हे। ये भैया अपन, शायद ये कहीं बाहर के हरे। तो ये भैया वहां से तुरंत आ जाथे, कहाँ, कपूर भैया के यहाँ, जहाँ वो गाना के शूटिंग होए रहिसे। ओकर से आके बोलथे कि मोर साथ इसने इसने होवत हे, अगला बंदा इसने डरावत हे, धमकावत हे, का किया जाए? तो भैया अब मोला कॉल करथे, कॉल करके बताथे कि श्याम, ऐसे ऐसे बात है, अब का किया जाए? वो डिलीट करवाए बर बोलत हे यार, दिक्कत आ गई, डिलीट करवा दे। तो मैं बोलता हूँ, मैटर क्या है, तेन ला मोला बता। तो बताथे ऐसे ऐसे मैटर है। तो मैं बोला ठीक है, कॉन्फ्रेंस कॉल लगा, मैं बात करत हूँ ऐसे करके। अब जब मैं बात करेंव, अपन के परिचय देंव कि का होगे भैया, कैसे ऐसे मैटर है, ओकर आगे की कहानी आप मन ये रिकॉर्डिंग में सुन लो। समझ में आया ना? मेरे को भी आता है, पता है, मैं भी इसमें काम करता हूँ। कॉपीराइट क्लेम करेगा? अरे, कैसे कर लेगा, कैसे कर लेगा, ये तो बता मेरे को। रिपोर्ट कर रहा हूँ तेरे ऊपर। तो कर दे ना, कर दे, कर दे, कर दे, कर दे, कर दे। कर दे ना, कर दे, कर दे, साले। अरे, आप करो ना, आप करो, आप करो ना। कर लेगा क्या? आप करो ना। एग्रीमेंट किए हो कहीं पे, लिखे हो कहीं पे, दस्तावेज है आपके पास? मेरे पास स्टाम्प पेपर में लिखा हुआ बाकायदा है। हाँ, तो कर दो ना, तो कर दो, कर दो, कर दो। अरे, गाली गलौज अपने पास रखना सर, है ना? गाली वाली मत देना, मैं सर सर बोल रहा हूँ। साले, अगर तू सामने होता, तेरे पाँच पन्नी पहले मारता मैं। तू मोबाइल में है, बच गया था, तो समझ गए? पहले सुनिए ना, सुनिए ना। साले, तू चीटिंग क्यों कर रहा है? मेरे चैनल का गाना तो उठा के क्यों शूटिंग किया साले? तेरे बाप का है रे? और कितना गाली देना है सर? वीडियो एंड में दे रहा है साले, और ऊपर से मेरे तो आपको मैं कानून क्यों ना सिखाऊं, ये बताओ, गलती आपकी हो। साले, तू अपने बाप का औलाद है तो कमा के दिखा, और बनवा एक ठो गाना, फिर तेरे को समझ में आएगा। साले, किसी दूसरे के चीटिंग करेगा बे? मादरचोद कहीं का। अबे गाली मत दो, गाली मत दो, गाली मत दो। निकलवा पहले। तो साला पंचायती कर रहा है। ये सबसे पहले गाली देना बंद करो, गाली देना बंद करो, गाली देना बंद करो, गाली देना बंद करो। आपका नाम क्या है, ये पहले मेरे को बताओ। फिर बाप वहाँ पे मत जाओ, आप गाली देना बंद करो, नहीं तो हमको भी आता है गाली देना, पता है? गाली तो क्या गाली देगा बे साले, सामने होता तेरे को 10 जूता पहले मारता हूँ, समझ गया? तो क्या समझता है? तोला पता नहीं है का मैं क्या कर सकता हूँ, पता है? अरे तो कोई भी होगा, किसी के चैनल का गाना को उठा के चल, ठीक है, ठीक है, केस कर दे, केस कर दे। सुन ना, सुन ना, तैं केस कर दे, ठीक है? तैं केस कर दे, जा। केस कर दे, मादरचोद, क्या बात करेगा तू? पहले गाना को निकलवा, नहीं तेरे गांड तैं पहले ये जो गाली देवत हस ना, तैं कर दे। गाना को निकलवा वहाँ से, बोल, ये गाना निकाल वहाँ से। ऐसी कंपनी का गाना है, गलती हो गया। सबसे पहले तो तैं अपन ऐसे डिलीट कर, पता है? तैं डिलीट कर, तैं पैसा ले चुके हैं, तोर काम खत्म हो गया, पता है? अरे समझ में? ए, सुनना, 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 सुनना। हाँ, तो तोला जेन करना है ते कर ले, जा, जेन करना है ते कर ले, ठीक है? नहीं निकलवाएगा तू? मैं नहीं निकलवाऊंगा। क्यों निकलवाऊं मैं? आपको पैसा दिया है, आपको पैसा मिल गया है ना? पैसा मिल गया है ना आपको? रिकॉर्डिंग का पैसा मिला है। हाँ, तो और किस चीज का चाहिए? और किस चीज का चाहिए आपको पैसा? वो तो जबरदस्ती आप डाले हो गाने पे। अरे, वो तो आप जबरदस्ती डाले हो अपने चैनल पे। जबरदस्ती आप उसको दे देते ना। अरे, आपको जो करना है कर लो। कोई भी गाना रहेगा तो शूटिंग करके लगा देगा। कपूर, सपोर्ट। बाप का माल है। सुन ना, सुन ना, हाँ, मेरे बाप का माल है, ठीक है। हम पैसे इन्वेस्ट किए हैं, हम डाले हैं, हम जो उसको शूट किए हैं, जिस क्या इन्वेस्ट किया? अरे जो हमारे गाने में हमको पूछा है? कौन सा गाना तेरा है? कौन सा गाना तेरा है? पैसा नहीं लिया था क्या तू? मेरा गाना है, मेरे पैसा लिया था कि नहीं तू? पैसा लिया था कि नहीं तू? पैसा लिया था कि नहीं? अच्छा। अबे तू चुप। वहां से निकलवा गाने को बोल, नहीं तो वीडियो को मैं शिकायत करूंगा तेरा। तो कर दे ना, तो कर दे ना, कर दे। अरे कर दे, कर दे, कर दे, जो करना है जा कर दे, जा, जा कर दे। हाँ, तेरा फटेगा साले। अबे मेरा काहे फटेगा, तेरा फटेगा। साले चोर। तू कर दे ना साला चोर, तू है बे हरामी के चादे। कपूर, सबसे पहले ना इसको डिलीट कर। अरे कलाकार हूँ, तू श्याम पटेल करके सर्च कर ले, ठीक है? वहाँ पर है तो बात करवा। कौन कलाकार? उसका जो गायक जो है वहाँ पर। हाँ, गायक लाइन पे है, बात कर ले। बात करवा। हेलो, हेलो। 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 ये साले कुत्ता कमीना को क्यों दिया है भाई? तो इसको तुरंत सुन ना, सुन ना, तू जितना गाली दे रहा है ना, जितना गाली दे रहा है ना, तो तेरे को माफीनामा नहीं मंगवाऊँ ना, तो तू कहना, ठीक है? जितना गाली दे रहे। माफी मांगे तोला एक जन्म लग जाही, तैं का समझ अरे, तैं अपने आप ला का समझथस? जतका गाली देथस ना, एक जन्म लग सुन ना, सुन ना, जतका गाली देवत, जतका गाली देवत, सुन ना, तैं जतका गाली देवत, तेला पहले सोच ले, समझ ले, समझ ले। कौन चोरी करे, कौन चोरी करे, कौन चोरी करे? अगला बंदा जब, अरे खुद सिंगर है, खुद जो मैं एक्टर है, तेमन डलवाए बोले हैं, तब जाके वो मैं डले, समझ में आई? जब वो लिख करके मेरे को दे दिया स्टाम्प कहाँ पे लिख कर दिया, कहाँ पे लिख कर दिया? तुम व्हाट्सएप करो तो कहाँ पे स्टाम्प है? तो स्टाम्प पे पहले वो चीज कर, व्हाट्सएप कर, कहाँ पे लिख कर दिया है? ठीक है? तू दे ना, तू दे ना, तू दे ना, तू दे, तू दे, तू दे, ठीक है, तू दे। हाँ। तू दे पहले। कलाकार को पूछ। अरे कौन से, ए कपूर, कहीं पे लिखा गया है, कहीं पे लिखा हुआ है क्या? कहीं पे लिख कर दिया हो क्या इनको? ये कौन से हिसाब से केस करना चाहते हैं, पहले पूछो उनको। आप डिलीट करो। हिसाब से? स्टाम्प पेपर के आधार पे करूंगा साले, तेरा फट जाएगा। अबे तो कर देना, तू पहले केस कर जा, तू पहले केस कर जा, तू पहले केस कर, ठीक है ना? तू पहले केस कर, ठीक है? तू पहले केस कर। चल पहले केस कर, चल कॉन्फ्रेंस काट दो। कपूर। बोला है? ज्ञान पटेल, तेरा नाम कहाँ? श्याम पटेल, सर्च कर ले, श्याम पटेल, ठीक है? हाँ, लिखता हूँ ना तेरा नाम। हाँ, लिख ले, लिख ले, तू लिख ले, श्याम पटेल करके लिख ले। कपूर, काट दो इसका कॉल, बहुत गाली दे दिया। ज्ञान पटेल है तू। श्याम पटेल लिख ले, श्याम पटेल। श्याम पटेल, ठीक है। पूरा गांव एड्रेस भी लिख ले, मुकाम पोस्ट चचिया, थाना करतला, जिला कोरबा, चचिया लिख ले। कहाँ रहता है? रिकॉर्डिंग कर ले। अरे गांव चचिया, जिला कोरबा, छत्तीसगढ़ लिख ले। चचिया। चल कपूर, काट दो एकर कॉल, बहुत हो गए। ठीक है, ठीक है। कपूर। हो गया तेरा। कपूर। हाँ। कॉल काट एकर। चल। तो संगवारी हो, आप मन देखा कि कतका बेहुदापना से एसबीआई म्यूजिक वाला हमर से बात करिस हे। ऐसे ऐसे आदमी पड़े भरे हे। हमर कहना यही रहिस हे कि मैटर का है तेन ला बताओ, और ये बंदा अपन के औकात दिखाए पड़े हे। तो अब ये जैसे तैसे करके समझ गे, वीडियो ला भी वहां से डिलीट करवा दिस। तो मोर कहना ये रहिस हे कि स्टूडियो तोर, गाना हमन गायन, हमन ओकर बतौर पैसा भी देन, ते चैनल म अपन के गाना ला भी डालतेस। अब ओकर वीडियो तहीं ह बना ले रथे, हमन वीडियो बनायन, हमन मर्जी कि हमन कौन से चैनल में डालेन, खर्चा हमन करत हन, तोर का फटत हे? तो तैं ह समझ बात ला कि पैसा हमर गलत हे, हमन चाहे कोई सा भी चैनल में डाली, लुच्चापना तैं ह करत हस, अपन चैनल से अब वो गाना ला तैं ह डिलीट कर, नहीं तो अतका वीडियो बना बना के तोर डालहूँ, अतका वीडियो बना बना के डालहूँ कि तैं खुद परेशान होबे कि तोर कैसे कैसे वीडियो डलही। और ये जतका डरावत धमकावत हस ना, ओला तैं ह जान, और तोर तुच्छापना बेहुदगीपना ला तोर पास रख। हमर एला कोई, हमन नहीं समझने वाला, काबर कि सावधान छत्तीसगढ़ ये सब चीज के लिए बने ही नहीं है। तुमन के खाली जो गलत इंसान है तेकर वाटिट लगाही और लगा के रही। तो तुमन ये जतका जाहिलता वाला काम करथो ना, ततका आदमी सुधर जाओ, नहीं तो ओकर ला सुधारे खातिर सावधान छत्तीसगढ़ बने छुए है। कभी भी कोई भी पोस्ट एक चुटकी तक के कोई बता दिन कि हाँ ऐसे बात होवत है, तो हमन ओकर बजा डाल, चाहे वो कोई रहे, अउ बजाइच के रहो। तो आप मन से ये कहना है कि ऐसे ऐसे तुच्छापना बेहुदा आदमी मन से थोड़ा बच के रहे करो। आप मन एकर आवाज सुन लेवा, आवाज सुन चुके हा, और अगर नहीं सुने हुइहा तो फिर सुन लिहा दोबारा वीडियो ला देख के। फिलहाल तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दिहा, और जहाँ तक हो सके एला शेयर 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 मारिहा, काबर कि ऐसे तुच्छा आदमी के ना कोई इज्जत नहीं है। तो आप मन बने रहो सावधान छत्तीसगढ़ के साथ, देखते रहो सावधान छत्तीसगढ़ यूट्यूब चैनल। और जाते जाते बस अतकी कहूँ कि चाहे छोटे से छोटे कलाकार हो या बड़े से बड़े सुपरस्टार हो, खुद के तारीफ खुदे ला करे ला पड़थे। सावधान छत्तीसगढ़।